السلام عليڪم ناظرين پروگرام فوڪس ۾ ڀليڪار مان آهيان زويب زرداري ناظرين اڄ اسلام آباد ۾ پيپلز پارٽي جي چيئرمين بلاول ڀٽو زرداري صاحب اڄ نوجوانن سان هڪ سيشن ڪيو آهي تمام ڊگهو سيشن هيو جنهن ۾ نوجوانن مختلف سوال پڇيا پيپلز پارٽي جي چيئرمين کان ۽ بلاول ڀٽو زرداري انهن جا تفصيل سان جواب ڏنا پيپلز پارٽي جي چيئرمين جو چوڻ هيو ته سندس منشور ۾ جيڪو عوامي معاشي معاهدو شامل آهي. هن چيو ته سموري دنيا کي گڏجي موسمياتي تبديلين جو مقابلو ڪرڻو آهي. هن چيو ته نواز شريف سندس مناظري بابت جيڪو چئلينج آهي ان کي ڇو قبول نٿو پيو ڪري ۽ ڇو اچي ڪري ٽي وي چينل تي ويهي مون سان مناظرو نٿو ڪري. هن چيو ته حڪومت ۾ اچي پيپلز پارٽي 17 وزارتون ختم ڪندي ۽ حڪومت ۾ جيڪڏهن آياسين ته ڪنهن به صحافي جي تي ڪا به پابندي نه هڻنداسين. مختلف موضوعن تي بلاول ڀٽو زرداري صاحب ڳالهايو، پنهنجي ڏهه نڪاتي منشور تي جي حوالي سان هن ڳالهايو، نوجوانن جي حوالي سان هن ڳالهايو ۽ هن جو اهو چوڻ هيو ته هاڻي ملڪ نوجوانن کي ئي هلائڻو آهي ۽ هن بار بار ان شيء کي ورجايو آهي پئي ته هو نواز شريف کي چوٿون ڀيرو وزيراعظم ٿيڻ نه ڏيندو، ان جي رستا روڪ ڪندو ۽ عوام کي به جيڪو آهي سو کپي ته هو نواز شريف جو رستو روڪي. انهي معاملي تي اسان گفتگو ڪنداسين، سينيئر صحافي تجزيه نگار ناصر ڪياني صاحب اسان سان گڏ ٽيليفون لائين تي موجود آهن. ڪياني صاحب السلام عليڪم. وعلیکم السلام۔ کیانی صاحب بلاول بھٹو زرداری صاحب نے آج نوجوانوں کے ساتھ ایک سیشن کیا ہے اور اس میں انہوں نے بڑی بہت ساری باتیں کی ہیں، تفصیل کے ساتھ انہوں نے باتیں بتائی ہیں، لیکن ان کا سب سے جو اہم نقطہ جو جس پر یہ وہ بار بار بھی بات کر رہے ہیں کہ جو نواز شریف کو انہوں نے مناظرے کا چیلنج دیا ہوا ہے، تو انہوں نے آج بھی کہا کہ نواز شریف کیوں ہمت نہیں کرتے، ان کا اس چیلنج قبول کیوں نہیں کرتے، تو آپ کیا سمجھتے ہیں کہ کیا وجہ ہو سکتی ہے کہ نواز شریف صاحب جو ہیں وہ بلاول بھٹو زرداری صاحب کے چیلنج کو، مناظرے کے چیلنج کو قبول نہیں کر رہے؟ میں سمجھتا ہوں کہ بلاول بھٹو زرداری صاحب نے جو اپنی سیاسی حکمت عملی بنائی ہے وہ انہوں نے بڑی زبردست انداز میں وہ اپنی کمپین چلا رہے ہیں، اور وہ سندھ سے نکل کے پنجاب کا انہوں نے رخ کیا، اور جس طرح ان کے نانا محترم ذوالفقار علی بھٹو شہید نے لاڑکانہ، حیدرآباد اور ٹھٹھہ سے نکل کے پنجاب میں لاہور اور ملتان سے قومی اسمبلی کے الیکشن لڑے تھے، اور پھر ملک میں ایک ملک کے حکمران بھی بنے، اور اس بالکل بلاول نے انہی کی طرح یہ کام کیا۔ وہ سندھ سے نکل کے پنجاب میں آئے، اور پنجاب میں پنجاب جو ہے وہ کسی بھی جو بھی الیکشن ہوتے ہیں ملک میں جو طاقت ہے اس کی بنیاد ہے پنجاب۔ تو میں سمجھتا ہوں کہ بلاول صاحب نے کا جو مناظرے کا چیلنج ہے وہ بلاول صاحب کا وہ چیلنج وہ کوئی دوسری جماعت وہ قبول نہیں کرے گی، یہ نون لیگ۔ اور بلاول صاحب نے جو ٹارگٹ کیا ہوا ہے، سب سے اہم بات جو ہے، جو مزے کی بات ہے کہ انہوں نے جو ہے پاکستان تحریک انصاف کے نوجوانوں کو ٹارگٹ کیا ہے، اور ان کو وہ یہ کہہ رہے ہیں کہ پیپلز پارٹی جو ہے نا وہ انتقام کی سیاست دست کر دے گی۔ تو بلاول بھٹو زرداری کی مہم بہت بڑی مہم ہے، اور اگر پی ٹی I کا ووٹ تقسیم ہو جاتا ہے تو میرے خیال میں ساری سیاسی جماعتیں فائدہ اٹھائیں گی۔ اس لیے بلاول بھٹو جو ہے وہ پی ٹی I کے کارکنان کو اپنی طرف متوجہ کرنے کی کوشش کر رہے ہیں، لیکن میں سمجھتا ہوں کہ بلاول صاحب کو جو نون لیگ کے ساتھ جو مناظرے ہیں ان سے زیادہ ان کو جو ہے توجہ دینی چاہیے پی ٹی I کا جو ووٹ جو تقسیم ہو رہا ہے نا اس طرف، تاکہ وہ کیونکہ بلاول جو ہے قومی سطح کے لیڈر بن کے ابھر رہے ہیں، اور سندھ سے نکل کے لاہور آنے کا مقصد بھی ان کا یہی ہے۔ تو ایٹمپ کے الیکشن کی گراؤنڈ میں پاپولیرٹی بہت کم ہے، لیکن کوئی بھی جماعت ڈور ٹو ڈور مہم نہیں چلا رہی ہے، لیکن اس کے باوجود جو پاکستان پیپلز پارٹی کا جو بیانیہ ہے وہ اپنے قیام سے لے کے آج تک جو ہے وہ اس کو جو ہے پذیرائی ملتی ہے، ورکنگ کلاس کے اندر پذیرائی ملتی ہے، وہ پاکستان کے محنت کشوں کی، مزدوروں کی امیدوں کا، آرزوؤں کا مرکز رہی ہے۔ اور بلاول صاحب میں سمجھتا ہوں کہ اگر وہ اس طرح ٹارگٹ کرتے ہیں پنجاب کے اندر، سینٹرل پنجاب اسپیشلی لاہور ہے، گجرانوالہ ہے، فیصل آباد ہے اور راول پنڈی ڈویژن جو ہے، تو ان کو اگر ٹارگٹ کرتے ہیں تو اس کے نتائج خاطر خواہ نتائج سامنے لے کے آ جاتے ہیں۔ تو میں سمجھتا ہوں کہ اس میں ہی کیونکہ حکومتیں جو بنتی ہیں ان کا تعین ہو جاتا ہے، تو وہاں سے اگر اکثریت نکال میں ان ایریاز کو ٹارگٹ करने में कामयाब हो जाते हैं तो मेरे ख्याल में पीपल्स पार्टी के लिए ये बहुत अहम जो है ये काम हो जाएगा। अच्छा कियानी साहब, बिलाल भुट्टो ज़रदारी साहब मुसलसल पंजाब में हैं, मुख्तलिफ शहरों में उन्होंने जलसे भी किए हैं। अब तो उन्होंने रावलपिंडी के उसी लियाकत बाग में जलसा किया जहां 2007 में उनकी वालदा को इसी इलेक्शन कैंपेन के दौरान शहीद कर दिया गया था। मेरा सवाल यह है कि बिलाल भुट्टो ज़रदारी साहब तो बहुत जानदार तरीके से कैंपेन चला रहे हैं, पंजाब क्या सोच रहा है, पंजाब उस हवाले से क्या रिस्पांस दे रहा है? आपको क्या लगता है कि आने वाले इलेक्शंस में पीपल्स पार्टी पंजाब के अंदर कहाँ खड़ी हुई नजर आ रही है आपको? देखिए, जिस तरह मैंने पहले अर्ज किया है कि पंजाब की सियासत किसी भी सियासी जमात के लिए इस्लामाबाद की तरफ जो है रुख का तयन करती है और ये एक आम तासर भी है कि जो सियासी जमात मुल्क के बड़े सूबे में अपना बयानिया बनाने में कामयाब हो जाती है, वो इंतखाबात में अक्सरियत लेके इस्लामाबाद में भी हुकूमत बनाने में कामयाब, उसके काबिल हो जाती है। लेकिन ये जरूरी नहीं है कि पूरा पंजाब किसी जमात ने जेर किया हो तभी वो जाके हुकूमत में कामयाब ठहरी हो, लेकिन पंजाब की मुख्तलिफ हिस्सों की सियासत अलग अलग अहमियत की हामिल है। बिलावल साहब का जो लाहौर से इंतखाबात में हिस्सा लेने का जो उनका फैसला है, वो 1970 के जो इलेक्शन थे उन इंतखाबात से उनको अलहदा नहीं देखा जा सकता, क्योंकि 70 की दहाई में के इलेक्शन में उनके नाना मोहतरमा, जिस तरह मैं पहले अर्ज किया है कि जुल्फकार अली भुट्टो साहब ने लाड़काना, हैदराबाद और ठाठा से निकल के पंजाब में लाहौर और मुल्तान से कौमी असम्बली के उम्मीदवार के तौर पे मुल्क इलेक्शन लड़ा था और मुल्क के हुक्मरान भी रहे और कौमी असम्बली की 266 जो निशिस्तें होती हैं, उनमें 53% जो है, 141 जो निशिस्तें हैं, वो पंजाब के हिस्से में आती हैं। और कोई भी जमात पंजाब में जीतने में कामयाब हो जाती है तो उसका नतीजा मुल्क की हुक्मरानी के सूरत में निकलता है। अच्छा, जिस तरह आपने भी फरमाया था कि और बिलाल भुट्टो जरदारी साहब ने भी बिल्कुल टारगेट बनाया हुआ है उस नौजवान को, एक जो जनरली कलेक्टिवली मुल्क का नौजवान है, उसके बाद ख़ास तौर पर जो पीटीआई का नौजवान है उसको, तो जो अपने बयानिए के साथ जिसमें वो बात कर रहे हैं कि वो इंतकाम की सियासत नहीं करेंगे, हुकूमत आते ही सियासी कैदियों को आज़ाद करेंगे, नवाज शरीफ का रास्ता रोकेंगे, ये जो बयानिया है ये नौजवानों को, मुल्क गिर में बात कर रहा हूँ, और ख़ास तौर पर जो पीटीआई के यूथ हैं उसको कितना अपनी तरफ अट्रैक्ट कर रहे हैं? बिलावल भुट्टो जरदारी साहब कितने कामयाब हो रहे हैं ताकि वो इस हवाले से इतना मोटिवेट कर पा रहे हैं पीटीआई के उस सपोर्टर को, वोटर को कि चलें ठीक है, अगर पीटीआई नहीं है तो हम पीपल्स पार्टी को सपोर्ट करें? देखिए सर, 2018 से लेकर अब तक जो है 2 करोड़ नए वोटर का इजाफा हुआ है और 2013 से अब तक जो जो कुल वोट बने वो 4 करोड़ से उनकी तादाद तजावज कर चुकी है, जिनमें बड़ी तादाद जो है वो नौजवानों की है। और पाबंदियों के बावजूद अगर ग्राउंड पे देखा जाए तो पीटीआई की जो मकबूलियत है उसमें कमी नहीं आई है। लेकिन जिस तरह बिलावल भुट्टो ने जो है एक पंजाब के अंदर एक जलसे में खिताब के दौरान उन्होंने कहा कि वो पीटीआई के कार उन्होंने पीटीआई के कारकुनान को टारगेट करते हुए कहा कि पीटीआई के कारकुनान मेरा साथ दें, इनके इंतकाम की सियासत दफन कर दूंगा। मैं समझता हूँ उनकी बहुत बड़ी बात है, उनकी सियासी बसीरत है और मैं समझता हूँ कि जिस तरह तमाम तर पाबंदियों के बावजूद पीटीआई, क्योंकि अब वोट तकसीम होने जा रहे हैं और बिलावल की जो ये जो बात है, उनका जो नर्म रवैया है, ये जो चीज है, इतनी बड़ी जो मुहिम है, वो नून लीग या दूसरी कोई कोई भी मेन स्ट्रीम जो पार्टी है वो नहीं चला रही है, जिस तरह बिलावल भुट्टो जरदारी चला रहे हैं। और मैं समझता हूँ कि अगर वो पीटीआई के कारकुनान को टारगेट करने में कामयाब हो जाते हैं और उनको ये अपना बयानिया समझाने में कामयाब हो जाते हैं तो पाकिस्तान पीपल्स पार्टी को पंजाब के अंदर बहुत बड़ी पजीराई मिलेगी। अच्छा कियानी साहब, एक और चीज़ ये है कि हुकूमत बनाने के लिए दो चीज़ें हमारे मुल्क में अहम होती हैं और दरकार भी होती हैं। एक तो ये कि पूरे मुल्क में आपकी मकबूलियत होनी चाहिए और फिर इस्लामाबाद और पिंडी में आपकी कबूलियत भी होनी चाहिए। तो आप समझते हैं कि कौन सी पार्टी इस वक्त मकबूलियत और कबूलियत दोनों के उन मीज़ान पे पूरा उतरती है? देखिए, मकबूलियत की बात जहाँ पे की जाए तो पाकिस्तान पीपल्स पार्टी बलूचिस्तान से लेके तो सिंध, सिंध से लेके पंजाब, पंजाब से लेके केपी के और गिलगित बल्तिस्तान और आज़ाद कश्मीर के जो दूर दराज इलाके हैं, जो वहाँ के उनके हर एक यूसी और वार्ड की सतह पे उसका तंजीमी ढांचा मौजूद है, जबकि जो दूसरी सियासी जमातें हैं, वो सूबाई हद तक उनकी मकबूलियत है। तो पाकिस्तान पीपल्स पार्टी को अगर देखा जाए और उसका मुवाजना किया जाए दूसरी सियासी जमातों से, तो मैं समझता हूँ कि पाकिस्तान पीपल्स पार्टी मुल्क की सबसे बड़ी पॉलिटिकल पार्टी है और जिसका पूरे मुल्क के अंदर, बशमूल आज़ाद कश्मीर और गिलगित बल्तिस्तान में उसका तंजीमी ढांचा है, उसका नेटवर्क है। तो मैं समझता हूँ कि ये बात तो ये इसको अलग रखते हैं, लेकिन कबूलियत और मकबूलियत की बात है। ये तो हो गई मकबूलियत की बात और जहाँ पे कबूलियत की बात है, तो वो यहाँ पे सूरत हाल काफी सामने आ चुकी है। बहुत से लोग कबूल हो चुके हुए हैं, लेकिन सियासी मंजरनामा अभी तक सामने नहीं हो रहा है। जो भी सियासी मुबसरीन है, आप जो लिखने वाले लोग हैं, आप इलेक्ट्रिक मीडिया पे जो तजज़िए करने वाले लोग हैं, वो कोई भी किसी भी सियासी पॉलिटिकल पार्टी को ये कम अज कम ये वो राय देने में कामयाब नहीं हो रहे हैं कि कोई भी सियासी पार्टी जो है, अक्सरियती पार्टी बन के सामने आएगी। ठीक है, नासिर कियानी साहब, बहुत शुक्रिया, आपने हमें वक़्त दिया। व्यूअर्स, असां अॼु मुल्क जी जेका मौजूदा सियासी सूरत हाल आहे, उन ते ॻाल्हि ॿोल कईसीं। बिलावल भुट्टो ज़रदारी साहब अॼु नौजवाननि जे हिकु डिघे सेशन खे ख़िताब कयो ऐं नौजवाननि जे सवालनि जा जवाब ॾिना। पंहिंजे मंशूर खे हुन हिकु भेरो ॿीहर वरजायो ऐं हुनजे ॿियनि बि जेके पॉइंटूं आहिनि, उन्हनि ते बि हुननि ॻाल्हायो ऐं गॾोगॾु इहो बि चयो त मूं नवाज़ शरीफ़ खे मुनाज़रे जो चैलेंज कयो आहे, पर ख़बर न आहे त नवाज़ शरीफ़ उनखे छो नथो क़बूल पियो करे। ऐं हुन जेको पंहिंजो 10 नुकाती आहे मंशूर, उनखे उनजे वरी बि पॉइंटनि ते ॻाल्हायो, नौजवाननि जे सवालनि जा ज़बरदस्त नमूने सां जवाब ॾिना। बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जो जेको टारगेट आहे, हिकु त सॼे मुल्क जो नौजवान आहे ऐं ॿियो ख़ासि तौर ते जेको पीटीआई जो सपोर्टर आहे, छाकाणि त पीटीआई हिन इलेक्शन मां ॿाहिरि निकिरी चुकी आहे। तंहिंजे करे बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जो जेका कोशिशि आहे, उहा पीटीआई जे वोटर ऐं सपोर्टर खे पाण जे तरफ़ मोटिवेट करिणो आहे त जीअं ऐं उनजे करे ई हू ॿिनि शयुनि ते तमामु घणो ज़ोर ॾेई रहियो आहे। हिकु त मुस्लिम लीग नून जी क़यादत ते तनक़ीद करे रहियो आहे, नवाज़ शरीफ़ ते तनक़ीद करे रहियो आहे ऐं मुकमल तौर ते उनजी मुखालफ़त करे रहियो आहे ऐं साॻे वक़्तु वरी हू बार बार इहो बि चई रहियो आहे त जेकॾहिं पीपल्स पार्टी जी हुकूमत आई त को बि सियासी क़ैदी न हूंदो, जेके सियासी क़ैदी हींअर जेलुनि में आहिनि, उन्हनि खे आज़ादु कंदासीं। मतिलबु हाणे सिधी रीत बिलावल भुट्टो ज़रदारी साहब पीटीआई ताईं बि इहो पैगाम पहुचाए रहियो आहे त जेके हिन वक़्तु जेलुनि में आहिनि, उहा जेकॾहिं पीपल्स पार्टी जी हुकूमत आहे त उहे जेलुनि में खां ॿाहिरि हूंदा। त इन बयाने सां बिलावल भुट्टो ज़रदारी साहब सॼे मुल्क में जलसा जुलूस करे रहियो आहे ऐं तक़रीबन हर रोज़ हुनजो कंहिं न कंहिं शहर में जलसो आहे। एतिरे ताईं जो हुन रावलपिंडी में बि उन ई जॻह ते जलसो कयो आहे, जिते 27 डिसंबर 2007 ते संदसि वालदा खे उन ई जलसे खां पोइ उते शहीद कयो वियो। हिन लियाकत बाग़ में ज़ुल्फ़कार अली भुट्टे बि उन जलसो कयो हुयो ऐं उन जॻह ते ॿीहर वञी करे बिलावल भुट्टो ज़रदारी साहब इहो ॿुधायो आहे त सियासी जदोजहद जेका आहे, उहा हिकु नस्ल खां ॿी नस्ल ताईं जारी रहंदी आहे। हाणे ऐं हिन में को शक कोन्हे त असां वटि हुकूमत ठाहिण जे लाइ पंजाब मां मक़बूलियत ऐं पिंडी ऐं इस्लामाबाद मां क़बूलियत जो मिलणु तमामु ज़रूरी हूंदो आहे। त हिन वक़्तु जेकॾहिं पाण समूरनि पार्टियुनि जो इलेक्शन कैंपेन जो जाइज़ो वठंदासीं त पीपल्स पार्टी असांखे सभ खां अॻिते नज़र अची रही आहे ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी साहब अलॻि कैंपेन हलाए रहियो आहे, आसिफ़ ज़रदारी साहब अलॻि हलाए रहियो आहे, सिंध में ॿी क़यादत अलॻि कैंपेन हलाए रही आहे। त मुंहिंजे ख़्याल में मुल्क में हिन वक़्तु बि जेकॾहिं जानदार क़िस्म जी का इलेक्शन जी चूंड जी जेका सरगर्मी आहे, त उहा पीपल्स पार्टी ई करे रही आहे ऐं ॿिए नंबर ते मुस्लिम लीग नून आहे ऐं ॿिया जेके उमेदवार आहिनि। बहरहाल, ही इलेक्शन में हाणे वञी कुझु ॾींहं बचिया आहिनि। हाणे जीअं जीअं इलेक्शन जा ॾींहं वेझा ईंदा, इहे जेके इलेक्शन जूं सरगर्मियूं आहिनि, इहे तेज़ थींदियूं ऐं अञा खोड़ सारा जेके दिलचस्प मोड़ आहिनि, उहे इन्हनि ॾींहंनि में ज़रूरु अचणा। ब्रेक जो वक़्तु आहे, ब्रेक वठूं था। ब्रेक खां पोइ वरी असां ॿिए मुल्क।